सुन तो गे बेटा। हाँ दादा, बता। एक जगह तोर बर लइका देखे हों बेटा। हाँ कबे त बात ला आगे बढ़ाहाँ। तोरो दाई के बूता ह बहुत जादा बढ़ गिस हे। हाँ कह देबे त ओकरो बूता थोरकुन हरू हो जाही। हाँ बेटा, तोर दादा ह ठीक कहत। हाँ कह देते तोरो दाई के बूता हरू हो जातिस बेटा। ठीक कहत हे तोर दादा ह। कोन गाँव में देखे हस गा दादा? सारंगढ़ में देखे हों बेटा। हाँ कथे त काली ले जातेन अउ देख के आतेन लड़की ला। ठीक हे ना गा, अगर तें देखे होबे त अच्छा ला देखे होबे। ले कल ले जाबो त। चिकन चाकन हो जाय रह, कल तो किसनो में देखे जाना छे। हाँ। बढ़िया लागी त हाँ। ले ना गा, ठीक हे, काल ले जाबो, चल ना। हाँ, ले ना, ठीक हे, बन जाही। तहूँ सुरता ले, बड़ थक गेस, बूता काम करत रहे त, ले चल, मैं जात हँव, मोरो बूता काम हे। हाँ। वो लड़की हर किसे होही? हमर घर में एडजस्ट हो पाही कि नहीं हो पाए? मोर दाई ददा ला अपना पाही कि नहीं अपना पाए? ले तो मोर ददा खोजे हे तो सोच समझ के खोजे होही। बेटा विनोद, उठ ना गा, बिहान पा गिस ना, जल्दी उठ गा। रुक तो गा, 5 मिनट सुतन दे। जा, जा, जल्दी नहाबे धोबे, सारंगढ़ भी जाना है देखे बर। चल, जा, जा, जल्दी नहाबे जा। हाँ, हाँ। ले बेटा, जल्दी तैयार हो। हाँ। क्रीम पाउडर भी लगा ले बढ़िया। लगा दे। अउ दिन सेंट लान दे रहूं, लगाए कैसे? हाँ, लगा। जूता मोजा भी बढ़िया पहन लेबे। हाँ। ता तो टूरी घर देखही त खुश हो जाही, देखते सार हाँ कह दिही। हाँ। अउ इसने झोलटू राम देख के जाबो त थोरे करही। ले ना, पहन ले, हाँ। पहन लेबे, हाँ, ले तो कितने गाड़ी का निकाला तुम बाहर, हम कहाँ निकलबो? हाँ, चल ना। हाँ, तो तोर दाई ले कह दे जल्दी रोटी रोटा खा पी के निकलबो। हाँ।